السلام علیکم ناظرین. ٹیکس لا تھرڈ امینڈمنٹ آرڈیننس 2012 اس میں پرٹیکولرلی اگر بات کریں تو کارپوریٹ ٹیکس پیئرز کے لیے ڈیجیٹل پیمنٹ کی شرط. ظاہر ہے کہ یہ 15 سپٹمبر کو یہ آرڈیننس آیا تھا اور 16 سپٹمبر کو کارپوریٹ ٹیکس پیئرز کو جو ہے وہ 40 دن کا ایک اسٹے دیا گیا تھا. ان کو ایک گریس پیریڈ دیا گیا تھا جو ختم ہو رہا تھا 31 اکتوبر کو. پھر 31 اکتوبر کو اس کو امپلیمنٹ ہونا تھا اور فرسٹ ہم نے دیکھا کہ جو تاریخ تھی اس کے بعد فردر اس کو ایکسٹینشن ملا اور 30 دن کا ایکسٹینشن ملا 30 ڈیز کا, اور یہ ایکسٹینشن بھی کل ختم ہونے جا رہا ہے. اور یقینی طور سے فردر اس کو ایکسٹینشن ملے گا کیونکہ اس ایکسٹینشن کے پیچھے یہ نہیں ہے کہ عوام تیار نہیں ہے یا پاکستان میں کارپوریٹ سیکٹر کمپنیز تیار نہیں ہے, بلکہ جو ہماری انتظامی مشینری ہے, ہمارے جو ادارے ہیں وہی اس کے لیے ابھی تک تیار نہیں ہے. کیا سنگنا لیتے ہیں ذرا انور کاشف ممتاز ماہر ٹیکس امور ہیں ہمارے ساتھ موجود ہیں. انور, ایکسٹینشن در ایکسٹینشن ابھی بھی اس کو ایکسٹینڈ ہی کیا جائے گا, تو اس بیچ میں کچھ پتہ چلا ہے کہ کہاں کچھ بات ہو رہی ہے, کیا اس کے اوپر پروگریس ہے, کچھ سنگن ملی آپ کو؟ بہت شکریہ عمران. بیسکلی دیکھیں یہ لوگوں کو یہ کنسرن تو آ گیا ہے, جو ارباب اختیار ہے ان کو یہ بات تو پتہ چل گئی ہے کہ یہ ہم نے ایک امینڈمنٹ کی ہے اور اس امینڈمنٹ میں جو ہے لوگوں کو پرابلم ہے. اب ایشو یہ آ رہا ہے کہ وہ اس پہ کس طرح اپنی ترقی پہ اسٹیپ بیک کرتے ہیں یا کس طرح اس آپشن کو کلیئر کرتے ہیں, یہ ایک بڑا سوالیہ نشان ہے. ہمارے یہاں ایشو یہ ہوتا ہے کہ امینڈمنٹ کر دی جاتی ہے, اس کے بعد دیکھتے ہیں کہ کس طرح کے مسائل آئیں گے, اس کے بعد کیا ریئیکشن آئے گا, اس کے حساب سے مطلب چیزیں جو ہیں آگے لے کے جائی جاتی ہیں. اسی طرح اس میں بھی ہوا. یہ سمپل سی ایک پروپوزیشن تھی جس میں ایک کراس چیک کی پیمنٹ کو آپ کریں, انڈو کر کے آپ نے کہا کہ آپ ڈیجیٹل موڈ آف پیمنٹ کریں تاکہ وہ زیادہ ویریفائبل ہے. جس کی جو سامنے جو اپیرنٹلی نظر آ رہا ہے وہ یہ نظر آ رہا ہے کہ کچھ لوگوں کو اس کا بینیفٹ دیا جانا ہے. اب جنرلی اگر ہم کمپنیز کی بات کریں تو جو لوگ ہیں جو اس وقت لا کو اپلائی ہوگا, جن پہ جو لوگ کمپنیز ہیں جو ان کے فائنانس ڈپارٹمنٹ ہیں, ان کو یہ بھی ایشو آ رہا ہے کہ ڈیجیٹل موڈ آف پیمنٹ کے ذریعے پاس ورڈ اور پن کوڈ جو ہے وہ اگر اپنے فائنانس ڈپارٹمنٹ دے دیں گے تو کل اگر ان کی پیمنٹ جو ہے وہ نکل جائے گی تو کون ذمہ دار ہوگا؟ کل اس کا یہ تو بڑے ٹیکنیکل گلیچز ہیں جو اس وقت سامنے آ رہے ہیں. ان سے بھی پہلے اگر اوپر جا کے دیکھیں انور, اس کو جو لاسٹ اس کو جو ایکسٹینڈ کیا گیا وہ 1 نومبر کو کیا گیا, اور انفیکٹ 1 نومبر کی مارننگ یہ امپلیمنٹ ہو چکا تھا. ہم نے ایوننگ میں جا کے جو ہے وہ ایک سرکلر آیا, سرکلر ہمیشہ پہلے سے آتے ہیں, یہ تو امپلیمنٹ ہو چکا تھا, نافذ العمل ہو چکا تھا اور اس کے بعد اس کو ریورٹ کیا. نمبر 1 اس کی لیگل پوزیشن میں جاننا چاہوں گا. نمبر 2 اس میں ابھی تک جو ایشوز سامنے آ رہے ہیں, دوسرا یہ کہا گیا کہ اگر کسی کو نوازنے کی کوشش بھی کی جا رہی ہے تو پہلے یہ تھا کہ ان کو انسینٹیوائز کریں گے کارپوریٹ سیکٹر کو, اور وہ سارے جو بھی کہا جا رہا تھا کہ جناب ٹیکس کی شرح یہ ہونی ہے اور یہ ان کو انسینٹیوائز کیا جائے گا, تو اب یہ آپ کا نیا جو منی بجٹ آ رہا ہے اس میں تو سارے ایگزمپشنز واپس لیے جا رہے ہیں, تو وہ والی بھی کوئی بچت نہیں ہوگی یا وہ والا بھی کوئی ان کو انسینٹیوائز نہیں کیا جائے گا. تو یہ پرابلم تو اپنی جگہ پہ موجود ہے. کیا پھر ابھی دیکھیں بات یہ عمران, جہاں تک ایگزمپشن کا تعلق ہے وہ تو واپس پاکستان میں اب لیے جانے پڑیں گے. اس لیے اگر ایگزمپشن واپس نہیں لی جائیں گے تو میرے خیال میں چیزیں آگے نہیں بڑھیں گی. یہ تو بنیادی بات ہے. دوسری بات جو ہے وہ یہ ہے کہ یہ جو آپ کہہ رہے ہیں نا کہ اس دن تک امپلیمنٹ ہو گیا تھا اور رات کو جو ہے وہ سرکولر آیا, تو یہ تو دیکھیں, یہ اب گورنمنٹ اگر اس پہ کیس بنائے گی تو کورٹ بھی اس کو دیکھے گا کہ اس طرح کی چیزوں کو مطلب کورٹ بھی ایکسپٹ نہیں کرتا اتنی انسرٹنٹی کو کہ آپ نے آج لا آپ کا آج ہو گیا اپلیکیبل, رات کو آپ نے اس کو ایکسٹینڈ کر دیا. بات یہ نہیں ہو رہی, بات یہ ہو رہی ہے کہ آپ نے ڈاکومنٹیشن کرنی کریں, آپ نے ٹیکس کو بڑھانا ہے, ٹیکس نظام کو بڑھانا ہے بڑھائیں, لیکن بات یہ ہے کہ جو ڈاکومنٹڈ سیکٹر ہے اس کو اگر آپ چھیڑیں گے تو اس سے آپ کو کیا فائدہ ہوگا یہ سمجھ میں نہیں آ رہی. بات یہ جو بات ہے نا یہ بڑا وہ ہے کہ وہ کیسے وہ دیا جائے گا. تو یہ جو صورتحال ہے یہ بڑی انسرٹن ہو گئی ہے, اور اس کی وجہ سے بزنسز جو ہے نا, اب میں سمجھتا ہوں جو میں دیکھ رہا ہوں کہ لوگ اے او پی بنانے میں زیادہ ترجیح دیں گے, پروپرٹیشن بنانے میں زیادہ آ جاتے ذرا اسی طرف کہ یہ تو آپ کی ڈی کارپوریٹائزیشن ہو گئی. پھر یہ تو پھر آپ جو پاکستان میں کارپوریٹ سیکٹر کو ڈی مورلائز کر رہے ہیں, ان کی حوصلہ شکنی کر رہے ہیں. تو ایک جانب تو پرائم منسٹر بات کرتے ہیں ایز آف ڈوئنگ بزنس کی, کاروبار میں آسانی کی, اور کاروبار کی جب ہم بات کرتے ہیں تو کہا یہی جاتا ہے کہ آپ فائنینشیل انکلوژن کی طرف آئیں, کمپنیاں بنائیں تاکہ زیادہ سے زیادہ جو ہے وہ آپ کا
रेवेन्यू बेस भी बढ़े, आपकी ट्रांसपेरेंसी हो, टैक्स कंप्लायंस हो, तो ये सारे इकदाम जो इस वक्त किए जा रहे हैं ये तो फिर काउंटर प्रोडक्टिव हो गए। हाँ, और दूसरी चीज ये कि आपको ऐसी कोई मिसाल नहीं मिलेगी कहीं भी दूसरे रीजनल भी और इंटरनेशनल भी जहाँ पे सिर्फ डिजिटल मोड ऑफ पेमेंट को जो है ना रखा जाए। हर जगह जो है ना ड्यूल मोड ऑफ पेमेंट है। पता नहीं गवर्नमेंट को किसने ये बात पढ़ा दी है कि आप डिजिटल मोड ऑफ पेमेंट करेंगे तो इससे आपको बहुत रेवेन्यू मिल जाएगा, टैक्स फाइनल मिल जाएंगे। ये मेरे ख्याल में ये गलत सिलसिले में जा रहे हैं। इनको कॉर्पोरेट सेक्टर को इंसेंटिवाइज करना चाहिए। तो क्या अभी तक इदराक नहीं हुआ अनवर, अभी तक? क्योंकि जाहिर है कि ये इतना अरसा गुजर गया, और फिर दूसरा ये कि इतने अरसे से हम इस प्रोग्राम में इस इशू को लेकर चल रहे हैं। हमारे जो कॉर्पोरेट सेक्टर है वो जो जाहिर है कि सप्लाई चेन हमारी कंप्लीट नहीं है, और अनडॉक्यूमेंट सेक्टर जो वो बहुत बड़ा है। अभी तक अवेयरनेस का जो एक कंपोनेंट था वो कितना पूरा हुआ? लोगों को इसके बारे में अवेयर किया जा रहा है, नहीं है? अवेयरनेस है या नहीं है? इसमें जरा कुछ बताइएगा, आगाही कितनी है लोगों को? देखें, अगर आप इसको देखें तो सिर्फ मल्टीनेशनल कंपनी ये एक्सरसाइज शुरू की है कि वो इसकी तरफ जाने की कोशिश की है, लेकिन जो प्राइवेट लिमिटेड कंपनीज हैं वो फैमिली बिजनेसेस हैं, वहां पे लोग ये ऑप्शन सोच रहे हैं कि हम अगर इसको करेंगे तो हमारे लिए जो सबसे इम्पोर्टेंट लोगों के लिए है वो ये कह रहे हैं कि हम वेरीफाइड मोड से कर रहे हैं। पहली हमारी जिम्मेदारी आपने कही थी क्रॉस चेक से, हमने वो पूरी की। फिर आपने कहा टैक्स काटो हर पेमेंट पे, हमने वो पूरा किया। अब आप जो है हमें ही अगर स्क्वीज करते जाएंगे तो फिर तो हम इस ऑप्शन में सोचेंगे कि हम अपनी कंपनी को रिडंडेंट कर दें और हम दूसरी प्रोवाइडेशन व्हीकल पे काम करें। ये बहुत ज्यादा लोगों के जहन में आ रहा है, इसलिए कि अब हुकूमत पहले प्राइवेट लोगों पे लेके आएगी तो इस तरह की बात होगी, और ये कभी भी गवर्नमेंट के लिए सही नहीं है। मैंने पहले भी ये बात कही थी कि बाहर का इन्वेस्टर जो है ना प्राइवेट लिमिटेड कंपनी में इन्वेस्ट करना चाहता है। वो चाहता है कि उसका पैसा सेफ रहे, उसके पैसे जो है प्रोटेक्ट रहे। तो अगर आप इस तरह डीकॉर्पोरेटाइजेशन करेंगे तो इन्वेस्टमेंट जो आजकल स्टार्टअप का एक सैलाब आया हुआ है वो इन्वेस्टमेंट भी रुक सकती है। तो आपको चाहिए कि आप दोनों मोड को अलाउ करें। आप कहें अगर जिसके पास ये फैसिलिटी है। अच्छा, ये एफएमजीसी का प्रॉब्लम नहीं है? वो तो जाहिर है कि एडवांसेस के ऊपर काम करते हैं, बड़ा टर्नओवर होता है, बड़ी कंपनीज हैं। हमारी ये जो मिडिल साइज कंपनीज हैं और जिनको हमने प्रोमोट करना है उनके पास लिक्विडिटी का एक बहुत बड़ा क्रंच होगा अगेन, क्योंकि इसके जो रिपरकशंस हैं डिजिटल मोड ऑफ पेमेंट के, उसमें सबसे पहले जो कदगन लग रहा है वो चेक, पोस्ट डेटेड चेक के ऊपर लग रहा है। और आपको पता है कि ये एक एसेंस है पूरे पाकिस्तान में, अक्रॉस द पाकिस्तान जो बिजनेस क्रेडिट के ऊपर होता है उसकी सिक्योरिटी, उसको सिक्योर ही चेक, एक पोस्ट डेटेड चेक या चेक करता है, वो तो कानूनी जमानत उसकी समझा जाता है। तो वो बड़ी कंपनीज के लिए, बहुत बड़ी कंपनीज के लिए मकसद एक मसला ना हो, लेकिन फिर भी मिडिल साइज कंपनीज के लिए जिनको प्रोमोट करना है उनके लिए तो बहुत बड़ा मसला है फिर ये लिक्विडिटी का। ये बड़ी एक्सरसाइज हुई है कि पाकिस्तान में अगर एसएमई को फैसिलिटेट किया जाएगा तो पाकिस्तान की इकोनॉमी जो है ना वो चलने लगेगी, पाकिस्तान की इकोनॉमी जो है सस्टेनेबल हो जाएगी। लेकिन अगर आप उन एसएमईज को ही आप जो है ओवर बर्डन करेंगे तो ये कभी भी ये बिजनेस फ्लरिश नहीं करेगा। लोग जो है एसएमईज या छोटी मीडियम साइज या स्मॉल साइज कंपनीज नहीं बनाएंगे। तो ये जो चीज है ना, ये आपको ये सोचना चाहिए कि आपको ऐसे अमेंडमेंट आनी चाहिए जिससे डॉक्यूमेंटेशन भी हो, लेकिन लोगों के लिए फैसिलिटेशन और एक ईज का भी एक अंतर रहे वहां पे। ठीक है। दूसरी चीज ये कि अभी जिन इदारों का इंटरफेस होना है इस डिजिटल पेमेंट के हवाले से, एफबीआर का होना है, एजी ऑफिस का होना है, और मुख्तलिफ डिपार्टमेंट्स हैं, क्या वो मुकम्मल तौर पर डिजिटाइज हैं? हुकूमत जो है ई गवर्नेंस पूरी लेकर आ चुकी है, वो डिजिटल उसके ऊपर गवर्नेंस के ऊपर आ चुकी है या नहीं? ये तो आपके जो बहुत बड़ी कंपनीज, और फॉर दैट मैटर जो आपके प्रोविंशियल गवर्नमेंट्स हैं वो खुद भी कंपनीज कंसिडर होंगी जब एलोकेशंस के हवाले से, तो वहां पे भी कुछ तैयारी नहीं है इसकी। ये सिर्फ कॉर्पोरेट सेक्टर के ऊपर गिरा दिया इन्होंने सारे इलाके। अगर आप ये बात करें कि तैयारी की, तो उस लिहाज से तो इवन एफबीआर भी डिजिटलाइज नहीं है, वहां पे भी अभी बहुत काम होने की जरूरत है। तो ये कोई भी गवर्नमेंट डिपार्टमेंट फुली डिजिटलाइज नहीं है, और ये डिजिटलाइजेशन जब तक पूरी नहीं होगी आप कैसे एक्सपेक्ट कर सकते हैं कि कंपनीज जो है ये जो है अडॉप्ट करें। अच्छा, इसमें सिक्योरिटी का इश्यू, जैसे मैंने पहले कहा, आपका सिस्टम हैक हो जाएगा, ये चीजें जो होंगी, अगर इस तरह की चीजें होंगी तो किस तरह मामला आगे बढ़ेंगे। लेकिन पहले तो गवर्नमेंट को अपनी मिसाल आज बननी चाहिए, पहले खुद को डिजिटलाइज करें
पहले सारे इदारों को तो होगा क्या अनवर, होना क्या है फिर होना क्या है? कहा ये जा रहा था कि जनाब इसको फर्दर एक्सटेंशन होगी और फिर इसको जब आपका बजट आएगा तो मनी बिल में लेकर आएंगे। आप बेशक मनी बिल में भी लेकर आ जाएं, आपको तो यहाँ पे स्ट्रक्चरल चेंज करना है। ये दिस इज नॉट लाइक ईवीएम। क्या आपने एक ज्वाइंट रेजोल्यूशन से ईवीएम लेकर आ गए और 35 लाख मशीनें या 80 लाख खरीदनी और आपने इंतखाबात कराने निकल गए? ये तो आपका पूरा कारोबारी निजाम तबाह हो जाएगा। देखिए मनी बिल की तो बात ये है ना कि वो लीगल एक को देखा जा रहा है, कॉन्स्टिट्यूशन क्या हिच है, वो तो एक अपनी जगह बात है। बात कॉन्स्टिट्यूशन हिच की नहीं है, बात ये है कि आप जो बात कर रहे हैं ईज ऑफ डूइंग बिजनेस की, आप वो कंपनी को क्या दे रहे हैं? आप इसको एक्सटेंड करते रहेंगे, आप मनी बिल के जरिए ले आएंगे, लेकिन जो उनका प्रॉब्लम है वो अपनी जगह मौजूद रहेगा। प्रैक्टिकली तो पॉसिबल नहीं होगा, इम्प्लीमेंटेबल नहीं है ये, इम्प्लीमेंटेड नहीं है। इनको ड्यूल मोड लेके आना पड़ेगा, इनको अलाउ करना पड़ेगा कंपनी को आखिर से पेमेंट कर रही है, और साइमल्टेनियसली आप दोनों चीजों को लेकर चलें, जब भी ये इम्प्लीमेंट होगा और जब भी ये आगे बढ़ेगा। बहुत बहुत शुक्रिया अनवर काशिफ मुमताज। और अब तक की जो सूरत हाल है इसके ऊपर, क्योंकि कंसल्टेशन किसी भी किस्म की डेलिब्रेशंस नहीं हुई है, स्टेक होल्डर्स पाकिस्तान की जितनी भी आप कह लें कि टैक्स बार एसोसिएशन हैं उनको इसके बारे में नहीं पता, या कम से कम उनको ये नहीं पता कि एफबीआर क्या कर रहा है, या किसी किस्म की कंसल्टेशन उनके साथ की जा रही है नहीं की जा रही, क्योंकि प्रेशर फिर उनके कॉर्पोरेट क्लाइंट्स का उन्हीं के ऊपर आना है। फेडरेशन, चेंबर्स और सब इस वक्त लगे हुए हैं कि एफबीआर की तरफ देख रहे हैं एफबीआर कर क्या रहा है, और एफबीआर का हमें भी नहीं पता कि वो क्या कर रहा है, उसका प्लान क्या है, कम से कम वो डिस्कस करे। या एफबीआर का एक डिपार्टमेंट है फेट जो कि ये सारी चीजें लेकर आता है, वो इनके बारे में राय रखता है, तो वो कम से कम हमें आगाह करे कि आपका प्लान क्या है, इसके ऊपर किसको कैसे लेकर चलना है, ताकि हम भी उनके साथ आगे चलें और हम भी अवेयरनेस के लिए जो प्लेटफॉर्म है इसको हम आगे बढ़ाएं। क्योंकि डॉक्यूमेंटेशन से कोई दो राय नहीं कि इस मुल्क की मईशत को दस्तावेजी होना चाहिए, लेकिन डिजिटाइजेशन इज समथिंग डिफरेंट। आने वाले प्रोग्राम में इसके ऊपर मजीद बात करेंगे। फिल वक्त इतना ही, इंशाल्लाह आपसे कल मुलाकात होगी। अपना बहुत ख्याल रखिएगा। अल्लाह हाफ़िज़।